विवाह संपन्न हुआ, अपने बड़ा का आशीर्वाद लीजिए। रुको। शर्म आई तन्नै किमे? प्यार मेरे गेल्या अर ब्याह इस गेल्या। मेरे तै धोखा दिया तन्नै। छोरी, तू के बोल रहा सै? होश में सै के ना? मैं ठीक बोलण लाग रही हूँ अंकल। या बात पूछ अपने छोरे तै, जोण सा मेरे गेल्या प्यार के वादे करया करता अर ब्याह करण के तो सपने दिखाए थे ना तन्नै मेरे ती। आज क्यूकर तोड़ सकै है तू उन सपन्यां नै? किसी बात करण लाग रही है मंजू? तेरे मेरे बीच में ऐसा कुछ था ही कोनी, तो क्यों करे तू इसा? इसकी बात का विश्वास ना करिए, या झूठ बोले है। मन्नै नू बता, झूठ या बोले है, झूठ तू बोले है? मधु, यो ही विश्वास था के तेरा? यो ही प्यार था? इस खातर लड़े थी तू म्हारे गेल, हैं? अरे हमने फिर भी अपना आपा समझा लिया, मखा म्हारी छोरी की खुशी है किमे बात नै, कर दे हाँ रिश्ते नै, यो दिन देखण खातर। जिंदगी तो मेरी बर्बाद कर दी इसने। मन्नै के बेरा के के सोची थी, 70 रिश्ते ठुकराए थे तेरी मारी नै। मैं कित जाऊं? सोनू। माँ, तू समझा ना इसने। सोनू, मैं के सुणू या बात है? साची बता दे, झूठ सै के ना सै? बाबू, मेरा विश्वास कर, चाहे मन्नै कितने मंदिर में नेम दुआ ले, मेरा अर इसका किम्मे कोन्या। हाँ, तो बात नेम की है ना, अर नेम तै ही सच्चाई प्रूफ होवे है, तो मैं भी कर दूंगी मंदिर में नेम। ना बेटी, तन्नै नेम देण की कोई जरूरत कोनी। अरे सोनू, मेरे लाडा का यो सिला दिया तन्नै। अरे दिन रात की उठ बैठ इसका घरां, इसकी माँ नै क्या जवाब दूंगी मैं? माँ, तू इसकी बात का विश्वास करे है अर तन्नै अपनी औलाद पर भरोसा कोनी। अर तू जमा गिर गया रे, अर तन्नै तेरे बाप की शर्म लिहाज ठीक कोन्या। हाँ? अरे गिर तो हम गए जो थारे गेल रिश्ता जोड़ लिया। अरे मन्नै नू सोच ली, मेरी भाण की खुशी है तो कोई बात कोनी, ब्याह कर दिया। मेरी बात सुन। कितने की जिंदगी खराब कर रहा, नू तो बता दे। के जवाब दूं भाई, नू बता। जवाब तो बतलाऊं मैं। जवाब हम देंगे मौसा। हाँ। ठीक, और क्या का मौसा? तू है इसी रिश्तेदारी पे। अर एक बात बताऊं थमने, आज तक सबके ब्याह हुए हैं, कोई फेरे पे किसे का ना जाओ बिना काम। हाँ। किमे बात है जब ब्याह है या, आज के पाछे ना तो हम तमने जानते, ना तम हमने जानते। म्हारी छोरी ने एक तलाक विदा करूँ कोना मैं इसका गेल। भाभी, यो फैसला ना सुनावे। मेरा ब्याह होया इसकी गेल, अर ब्याही थी मैं पीहर में ना रहूं, इसे के गैल रहूंगी। यो जिसा भी है, इब मेरा है। मधु, के बोलण लाग रही है? पागल तो नहीं होगी तू? अरे फेरे होए हैं उसके गेली, हमने विदा ना करी है, अर तू ये फैसले अपना आप लेण लाग रही। के बात, तेरा भाई मर गया के? मेरी बात सुन मधु, इब तो बेटी बाप का घरां है, कुछ ना बिगड़्या है। अर अपने खानदान की इज्जत के बारे में सोच ले। इसे आदमी तै रिश्ता जोड़ांगे खानाबदोशां गेल, हैं? तड़कै लोग थूकेंगे म्हारे पे, अक छोरी के सर पर माँ बाप कोने थे, तो कुआं में धक्का दे दिया। हो नालायक, पिटवा दूंगी माटी, करवा दी ना बेइज्जती। के कोई ना आगे, हाथ जोड़ू, पाँव पकड़ू नहीं के? अरे होंद्या मर जा रिश्ता था, जा बेइज्जती तो कोन्या हो रे। अरे मधु, बात सुन ले, जै उसके गेली जा है ना, तो नू सोच ले, तेरे भाई भाभी तेरी खातर मर गए, म्हारी खातर मर गई तू। इब चाहे कुछ भी कह भाई, ब्याह तो हो गया ना। मधु, सोच ले एक बार। सोच लिया भाभी। भाई भाभी का प्यार इसकी खातर कुछ भी मायने कोनी। चुप हो जाओ, जाओ। जा। शर्म हो ना तो इब सुधर जाइए। किसा खानदान है, छोरी ने के देख्या है इनमें, हैं? अर देख, उसकी सासू, वो टिंगरी का कति चेप होकर चलण लाग रही है। अर नू कहे, बोले, सब किम झूठ है। अर तमने के फैसला लिया यो? अरे, अपने तै न्यारा छोरी का है कौन है? बात तो सुनो। मन्ने तेरे तै नू कही थी, फेरा का मुहूर्त शुरू होने, उस तै पहले आ जाइए। कड़े रह गई थी? मैं तो टाइम ते ही चाली थी घर तै। मैं के करूँ, रास्ते में एक्सीडेंट हो रहा था और पुलिस वाले ने गाड़ी रोक ली। मन्ने नू बेरा था इतनी वार में फेरे भी हो जाएंगे आड़े। हाँ, तेरी बाट देखे थे, अक कद मंजू आवे, फेर फेरे शुरू करां। इसा इसा काम हो ना, तो पैदल भी भाज जावे। और तू गाड़ी की बाट में खड़ी थी। मैं तो ना आन पाई, तू तो कर सकती किमे ना किमे, तू रुकवा देती फेरे। तू भी मेरे फेवर में ना बोली, तेरे मन में भी कितनी कितनी न्यू ए थी, अक इसने अपने घर की बहू बना लूं। इब मन्ने नहीं बेरा, तन्ने मेरे तै वादा करया था कि सोनू की बहू होवेगी तो तू ही होवेगी। इब मैं के करूं? जो करना है ना, मिलके करांगे। डट जा, शांति कर ले। अर बहू बनन तै क्यों है? मैं ना मानूं उसने इस घर की बहू, बहू तो तू ही बनेगी। तेरे मानन ना मानन तै क्यों है? ब्याह हो लिया इब। बहू बणी है ना, उसा तो मेरा जी ए जाणै सै। एक साल के भीतर मेरा छोरा कति काबू में कर लिया। इसने के सोची, अच्छा नौकरी आला है, बड्डा घर सै, ऐश करूंगी। ऐश तो इसने मैं ए कराऊंगी, तू देखदी जा। इब मन्ने कुछ ना बेरा, तू के करेगी, क्यूकर करेगी। बहू तो मैं ही रहूंगी तेरे घर की, मैं ना जाऊं इब किते भी। पर तू मेरी मेर भी ना लेवै, मन्ने देख लिया मंडप में, जे तू भी थोड़ा स्टैंड ले लेती ना, तो सारे काम ठीक होणे थे आज के आज। बावली होगी के, हैं? जब मैं मेर लेऊं ना, छोरे नै बेरा पट जा, मुश्किल हो जा, और उसका बाप नै बेरा पट जा, तो कति ए मारे गए थे। हाँ, तो तन्ने बेरा, मेरा ही भूंड बांध दे बाबू बेटा। पर इब रही है ना बाबू बेटे तै डर के नै। तो न्यू बताणी जरूरी सै के, हैं? जो तू चाहवै है मैं चाहूँ, आपां नै वो काम करणा है, ठीक सै, पर दिखाणा कोनी, अर घणी मेरे पाछै पाछै मत रहिए। ना रहूँ। हाँ। पर तावली सी राह घाट घाल ले इस बात का। बाबू। मन्नै न्यू बता दे, यो इतना बड़ा खेल क्यों खेल्या? अर मेरा मुंह फूक दे रहा है। थमनै सच्चे लागै है अक मैं इसा कुछ करूंगा? मन्नै तो लागै सै भाई। कोए कोनी मानदा मेरी, ना थम मानदे अर ना माँ। जब मैं मंजू गेल्या किमे गलत होऊंगा तो मधु गेल्या ब्याह क्यों करूंगा? इतना तो थम भी सोचो। अर मन्नै तो न्यू भी बेरा था मंजू गेल्या मेरा ब्याह हो जाएगा। एक बात बताऊं तन्नै, संस्कार मन्नै आच्छे दिए तेरे तै, राह आइए, राह जाइए, फिर भी तन्नै बीच में उस मधु नै ल्याया ना, के बोल्या मैं प्यार करूं सूं, ब्याह करूंगा, मन्नै फिर भी तेरी बात मान ली। क्यों मानी? एक छोरा सै मेरा, हैं? किते मर ज्या नहीं तो। खेल तो तन्नै पहले ही खेलने शुरू कर दिए थे। अरे न्यू तो देख ले रे, या छोरी किस हालात में लिकड़ रही सै। अरे के परिवार सै, के उनका खानदान कोन्या, हैं? एक भाई सै बीमार पड़ा सै, ऊपर बाप का साया कोनी उसका। तो बाबू, जो चीज मन्नै किमे करी ए नहीं है, तो मैं किस तरह मान लूं उस चीज नै? तम मेरी बात क्यां तै कोनी मानदे? फिर वा न्यू ही चाल आई वा छोरी। मन्नै के बेरा उसके दिमाग में के चल रहा है? के चाल रहा सै? मन्नै तो है ना तू सोनू जमा अच्छा नहीं लगदा भाई। बस चल्या जा अड़ै तै, किमे जरूरत कोनी मन्नै इसी औलाद की। अरे जो माँ बाप की नहीं मानै औलाद के काम की, न्यू बता दे। तो बाबू, मैं कड़ै जांगा थमनै छोड़ के? जद मैं कहण लग रहा, थोड़ा बहुत तो मेरा यकीन करो। तू कोनी चल्या, मैं चल्या जांगा। हाँ? मेरे कान के देखै सै? तन्नै कोनी लागदा कि मेरे घर में बेइज्जती हो सै अक ना हो सै? यो तो शुक्र है घणे रिश्तेदार कोनी जोड़े, ना तो मैं तो गाम में बड़न जोगा कोनी था रे। तो बाबू, जो भी था ना, मैं तो थारे तै बताया था। जद मैं थारे तै मधु की बता सकूं हूँ, तो मंजू की बताण में के जोर पड़ा था? पड़ा था तेरा जोर है कि मेरी माटी कोनी पीटण ओड़ै, जिब तन्नै काम करया है यो। तन्नै तो किसे जिंदगी तै खेलण तै मतलब है, और कोनी लेणा देणा। तेरे कीड़े पड़ेंगे, आज बाप की बददुआ सै, खराब माटी होगी तेरी, देख ली चाहे बेशक है। ठीक है, तू कोनी डिगै अड़ै तै, मैं चल्या जांगा भीतर। इतना निकम्मा बेटा सै, इतना खराब आदमी, चल्या जा अड़ै तै। कोनी देखणी तेरी शिकल मन्नै। एक और ना क्या पड़्या था, फिर भी आड़ै आया सै मेरे धोरै चाल के नै। मंजू, के हो गया बेबे? कुछ ना भाई, सब किमे खत्म हो गया। एक उम्मीद थी, वा भी टूट गई। सोचूं थी सोनू गेल्या ब्याह हो जाएगा तो तेरा इलाज भी हो जाएगा। इब न्यू बता नै, डॉक्टरां के रोज रोज फोन आवे हैं कि जल्दी तै जल्दी ऑपरेशन करा लो। जे मेरा उस घर में ब्याह हो जाता, उनकै तो किसी चीज की भी कमी ना थी, वे मेरे भाई का इलाज करवा देंदे। कित तै ल्यावे तेरी बेबे इतने पैसे? कोई भी राह ना दिखता, सारे रास्ते बंद हो गए। माँ नै तो शर्म कोन्या आई, आपां नै छोड़ के चली गई किते और ब्याह करवा के। एक बार भी ना सोची म्हारा भाण भाइयां का के राह होगा। चल तो तू रोणा बंद कर। अर किसे पीसे आला तै ब्याह करण तै पीसा अपणा थोड़ी हो जाएगा। अर अगर मेरी किस्मत में मौत ए लिख राखी है, तो वा तो आवैगी बेबे। ना भाई, न्यू क्यों बोलण लाग रहा है? कुछ ना होण दूं मैं मेरे भाई के। देख, अगर तू मन्नै ठीक देखणा चाहवै ना, तो पहले तू रोणा बंद कर। अर रोया ही ना कर तू, आधी बीमारी का कारण तो तू बण रही है मेरा। ना ना, मैं कोन्या रोऊं कती भी। अर मेरे भाई का नी बढ़िया हॉस्पिटल में इलाज करवाऊंगी, तू चिंता ना करे, तू खुद ही ठीक हो जाओगा। मैं नहीं देख सकती तेरा, तू रोज नू तिल तिल का मरण लाग रहा है। अरे भाई, मैं वादा करूँ, जो चीज मेरा हाथ तै गई है ना, मैं एक दिन उल्टी जरूर ल्याऊंगी। अच्छा, इब तू सारी बात तन छोड़, नू बता, तने किमे खाया पिया है? हाँ, मन्ने बेरा था, जब मैं घर ना होती ना, कती भी अपना ध्यान नहीं रखता। मन्ने 50 बै कह रखी है, गोली दवाई टाइम पर लेणी होया करे, किमे खा पी के दवाई ले लिया कर। ले मैं ल्याऊँ रोटी घाल के ने। देख, जो भी होया है ना, उसमें मेरी कोई गलती कोनी। मेरे ती सफाई ना दे, सब देख्या मन्ने के होया अर के नहीं होया है। अर आज तो आड़े बैठण की तन्ने गलती कर दी है, आइंदा बाद मेरी जड़ में ना बैठ जाइए। अर तन्ने के लगे है, तेरे खातर मैं इस घर में आई हूँ ना, मन्ने बदला लेणा तेरे तै। उस भरे मंडप में जो तन्ने मेरी बेइज्जती करी थी, मेरे परिवार की इज्जत उछाली थी, उसका बदला चाहिए है मन्ने। मैं समझ सकूं, तेरी जगह मैं हुंदा तो शायद मैं भी नुए करूँगा, पर मेरा यकीन कर, मैं ऐसा क्यों करूँगा यार? मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, मैं किसे और कानी देखूँ भी क्यों गा? तेरा अलावा मन्ने तो किसे के बारे में कदे सोचा भी कोनी। तू सोचण की बात करे है, मेरा आगे तो इब एक ए केस आया है, बाहर तो के बेरा के के हुंदा होगा। करे है प्यार की बात, प्यार का मतलब भी जाणे है तू? प्यार का मतलब त्याग होया करे, एक दूसरे की खुशी होया करे, पर तन्ने के करया? मेरी सारी खुशियां पर सांप लुटा दिया। इसी बात ना है, मानूं मैं तेरी नजरां में गुनहगार हूँ, पर मन्ने एक मौका दे, मैं सब कुछ सही कर दूंगा। सच्चाई घणे दिन ना छुपे, एक न एक दिन तो आगे आवेगी। आगी अर आगे, और भी कोई सच है के तेरा? घणा शौक है ना तन्ने छोरियां गैल खेलण का, इब खेल के दिखाइए तू। एक भी छोरी के जड़ में बैठ के दिखाइए, मेरा हुंदी सुहांदी। मैं भी तो देखूं तन्ने किसा मरजाम राख्या तू तेरी माँ ने। चला जा मेरी आंख्यां कती बे। और दोबारा इस कमरे में पां ना टेक दिए। सुणो के, ल्यो पाणी। के बात, बाहर तै काढ़ के आड़े बैठ के भीतर भी ना आए, कोई चाह रे, पाणी रे, माणस किमे तो मांगे। क्या है ना, जी कोनी करता, के मांगूं और के नहीं, ये पाणी भी कोनी बनता। के बात, बुखार सै, लिकाड़ा बिगड़ गया, हो के रहा सै? दो दिन तै देखण लाग रही, ना तो टेम तै खाणा पीणा तम, हैं, ना किसे तै बोलणा बतलाणा, न्यू क्यूकर काम चलेगा? क्यों घुटण लाग रहे हो? बेरा कोनी के हो रहा है, घुटण सी महसूस होंदी जा है। अर घणी तो मन्ने उस छोरी की चिंता हो है, घणा गलत फैसला ले लिया उसने। थारा भी बेरा ही ना पाट रहा, एक तरफ तो उसतै रिश्ते तोड़ी बैठे हो, अक मन्ने तो बोलणा बतलाणा ही कोन्या, हैं, और दूसरी तरफ उसे की चिंता करी बैठे हो। मेरी मानो ने, तम छोरी धोरै फोन कर ल्यो, अरे कम तै कम हाल चाल तो पूछ ल्यो। मैं तो किते बात करूँ ना उसतै, अर बात तो भी ना करिए, कदे लाडां में आ जा, कोई जरूरत कोनी उसतै बात बूत करण की। पागल ना बण्या करे, छो भी एक हद तक का हो ना, तो ये अच्छा हो है। मन्ने एक बात बताओ, उसके सासरिये पहले निर्भागी से सब है, हैं? ऊपर तै उन्हां ने नू और बता दी, अक भाई इसके तो पीहरिये भी गेल कोन्या, वे क्यों सुख तै रखेंगे हमारी छोरी ने? तो लखण करे हैं उसने, जिब मैं नाटण लाग रहा था, तू नाटण लाग रही थी, वा समझी क्यों कोनी? हम पागल थोड़ी ना, उसकी भलाई ही सोची होगी। बाळक सै वा तो, मना रहा था छोरे पै, तमने के बेरा कोन्या, अक ब्याह खातर क्यूकर होगी थी, मैं करूंगी तो इसे तै ब्याह करूंगी। अरे आंखें देखी माखी थोड़ी न खाई जा है, उसने दिखे कोन्या था के वा छोरी आ रही थी, अर वा के के बोल के गई है, जमा ए फूट गई उसकी ये माथे की। ब्याह पाछे सब सुधर जा है, वो भी सुधर जाएगा। अर दूसरे की करणी काण अपनी छोरी तै रिश्ता तोड़े, यो कौन सा मतलब सै तू? छोरी अपणा रिश्ता तोड़ के गई है, आपां ने छोरी तै कोन्या तोड़्या, उसने तो 1 मिनट में हाँ भर दी, अक ठीक सै भाई, मैं तो इसके गेल ही रहूंगी, थम मरो चाहे जीवो। स्याणा बुरा ना मानिए, तमने रास्ते दो छोड़े थे छोरी खातर, अर कै तो अपणा सासरा छोड़ दे, अर कै पीहर। उसने जो रास्ता अपनाया जो उसने ठीक लग गया। अर मैं बताऊं स्याणी, वो छोरी ने मारेंगे वे, और किम्मे ना सै, खराब माटी होणी है उसकी बढ़िया आली उड़ै। अर वा तो भोली रहगी, अर ये असली डच है, सारा के सारा कुणबा। माँ बाप, भाई भाभी, छोरी खातर है ना, सब किमे खरीद सके हैं, पर उसकी किस्मत ना खरीद सकते। मिले उसने सासरे में वो ए सै जो उसके भाग में हो। थम भी नू सोच ल्यो, मार ल्यो छाती में मुक्का अर दूर कर द्यो इस नाराजगी ने। तन्ने तो कह दी कि दूर कर ल्यो इस नाराजगी ने, कुकर कर ल्यो दूर? अरे एक बात बता, चल कर दी दूर नाराजगी, फिर बदल जाएंगे इसके सासरिये? उसे रहने। जै यो ए फैसला है ना, तो अपने आपा ने ना खो, ठीक, भूल जाओ सारी चीज। माणस टेम पर रोटी टुक्का तो खा ले, तू तो कती पुतला बणी बैठा रह सै, नू के देख्या जा सै भला? कुकर खा ल्यूं टूक टाइम पे? अरे नू बेरा ना छोरी ने टूक खाया है कि नहीं, वा किस ढाल है, किस ढाल नहीं। बहुत बढ़िया, एक तरफ उससे बोलना भी नहीं चाह रहे, दूसरी तरफ उस बिना रह भी नहीं पा रहे। क्यों थमने सारा घर नचा रख्या, नू बता दो। एक बात बता, अरे पाली सै वा मन्ने, माँ बाप जा पाछे, अरे मेरी बेटी बराबर सै, मैं उसने नू कुकर भूल जाऊं? बुरा ना मानियो, जे इतना सोचते ने तो नू है ना नाराजगी लेकर ना बैठते। रहने दो, आ जाओ, खा लो रोटी। के बात होगी आंटी? नू सीरियस होकर क्यां तै बैठी है? के चाल रहा है घर में? चालना के था, जूत बाजा है। अर मेरे छोरे ने मैं अच्छी ढाल जाणू, वो घणी सी भड़क ना उठ्या करे, हाथ पकड़ के कर देगा राह ए राह, और चाहिए भी के। सही कहो, काम इसा होना चाहिए, सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटे। इब घणा टेम कोन्या लगे, तू चिंता ना करे। चिंता तो ले सै, इतना काम नहीं बन लेता। बेटी, मेरी तो पहली भी यही कोशिश थी अक वा इस घर में ना आवे, अर आगी तो देख, थोड़ा बहुत तो टेम लागेगा इसमें, ना किमे तू कर सके अर ना ही मैं। उसकी मेरे इतनी टेंशन ना है आंटी कि वा इस घर में कितने दिन रहेगी। घणी भड़क तो मेरे भाई की हो रही है। ये बार बार डॉक्टर फोन करे हैं कि जितना जल्दी ऑपरेशन करा लोगे, इतना ही ठीक रहोगा। और आपने तो बेरा है ना आंटी, मेरे भाई के सिवा इस दुनिया में मेरा कोई ना है। क्यों ए? न्यू क्यां तै बोलण लाग रही है? हम रहे रे। एक थारे सहारे तो जी रहे हां आंटी। इब न्यू तो है कोनी, थोड़ी घणी रकम लागेगी अर मैं किते न किते तो एडजस्ट कर लूँ। इब आप पे भरोसा है, जब तो आप तै कहण लाग रही हूँ कि आप कुछ ना कुछ सहारा जरूर लगाओगे। उम्मीद है मन्ने आप तै। हाँ, हाँ, नहीं क्यों? कितने रुपये चाहिए हैं? ये कोई 9-10 लाख रुपये, क्योंकि तीन सर्जरी होणी है अर डॉक्टर ने कही है कि समय रहंदे ये सर्जरी हो जावेंगी तो मेरा भाई भी एकदम ठीक हो जावेगा अर मेरा भाई उल्टा ही गालां में न्यू हांडण फिरण लाग जावेगा। हाँ, नू तो ठीक कहो है, पर बेटी, इतने रुपये तो मेरे पे भी कोन्या, मैं कित तै दूंगी? आंटी, मैं नू कोन्या कहती कि आप अकेले एडजस्ट कर लो, आप घर वाले तै बात करो ना, वे काढेंगे किमे समाधान। मैं भी समझू हूँ, अर थम तो म्हारे बाळक सो, पर तन्ने भी बेरा सै, इतना रुपया घरां कड़े तै आवे था। इब ब्याह करया था, उसमें खर्चा लाग गया, और तो और बाहर तै ठाए हैं, सिर हो रहे हैं। लोगां ने तो न्यू दिखे है अक किन्नू कै घणा रुपया है, पर हमने बेरा सै कितना क सै। आंटी, उम्मीद तै कही थी आप तै, अर मन्ने बेरा है आप कर दोगे किते न किते तै। इब नहीं तो 10 दिन बाद, इतने मैं मेरे भाई ने और दवाई दवा लूँगी। अर गई थी मैं मेरे काका आले छोरे धोरे, ना पाया वो। ये मुश्किल तो या माच रही है कि मैं एकली उसने लेकर क्यूकर जाऊँ, मेरे पे तो संभला भी कोनी। देख बेटी, झूठे लारसे तो मैं देऊँ कोनी, पीसे तो बणे कोनी। अर रही बात अस्पताल में जाण की, तो एकली क्यों जागी? सोनू ने भेज दूंगी, गाड़ी तो अपने घर की सै, ले जाएगा, दुख कोन्या पाना पड़े थामने। ठीक सै आंटी, बूझ लो आप उनते और पूछूं सूं। सोनू रे, सोनू। हाँ माँ। अरे, के करा था? किमे ना, तैयार होऊं था, ऑफिस में जाऊंगा। बेटा, ऑफिस की तो कर दे आज टाल, राकेश अस्पताल में लेके जाणा सै, वो जरूरी सै। या एकली छोरी की जात कड़े लेके हांडेगी, अर घर परिवार में कोई बाळक था कोनी, अक उनने ही कह दे, तो तन्ने ही जाणा पड़ेगा। मैं कोन जांदा माँ, भतेरे साधन चाल रहे हैं, ले जाएगी। और जो और कोई ना मिल्या, तो तू चली जा इसके गेल्या। इतने मुंह बनाण लाग रह्या, मन्ने गाड़ी चलाणी आवे सै, चल्या क्यों ना जांदा? अक तन्ने ठाण ए ली, अक माँ बाप की एक भी बात ना माननी। तो मैं एकला के करूँगा इसके गेल्या जाके? तू चाल पड़ माँ गेल्या। तो मैं के करूँगी? अस्पताल में जाए पाछे के बेरा कितना टेम लाग जा। आड़े 70 काम सै घर में, अर तन्ने खा कोनी आ। तेरे करे ओड़े 70 ढक राखे सै। भेज दे ना। पैसा की जरूर देखियो। कोई बात नहीं बेटा, तू एक बार तो ले जा भाई ने, पाछे देखांगे। ठीक। कोई बात कोनी, सांझ नै घर आया होगा, जब देखूंगी तन्ने तो। या मोटर पाणी कोन ठांदी, इन्हें ठीक करवा ल्यो। ओ तो मैं नू चेक कर लेना, पाणी सै अक ना सै। ठाडा भरया सै ओ तो। ले जाऊंगा फिर मिस्त्री कै। कद ले जाओगे? मेरी भी सुन लो, मैं के कहण लाग रही हूँ। वो थारा छोरा इब भी ना डट रहने चला, इब भी उस मंजू ने बिठा के गाड़ी में लेके गया है। मंजू ने? वो कुएं आगी बेटी? क्यों सफाई तारे है? तन्ने के बेरा कोन्या, वा छोरी कुएं आवे अर कुएं जा है। बाबू, थम तो पाछे लड़ लियो, पहला मन्ने नू बता दो, इस बात का हल के है? के या जिल्लत सहन करी जांगी मैं इस घर में? क्या की कमी छोड़ दी थी मन्ने? के करवा के छोड़ दी इस घर में? माणस मरवाओ के? तो मन्ने के कर दिया? मैं तो घेर मार थी, काम लाग रही थी, मन्ने के बेरा? अरे बागां के बीज तू बो ले आवे हूँ। मन्ने के बेरा? देख के सुथरा मुंह करके का, मन्ने के बेरा? तो मन्ने तो किमे इसा करया कोनी जो मेरे सिर पर चढ़ रहा तू। इसका तो तू एहसान बंद हो, हाथ जोड़ यार, इसे ना कौन आ जाएगा, इतनी कहाणी सुणिया बस नू बता दे, कोई कोनी आवे। मेरे घर के भी ठुकरा दिए मन्ने इसका खातर, पर यो इब भी सुधरण का नाम नहीं ले लिया। अरे पर पूरा परिवार तो छोड़ के आई। फिर इस बात का मन्ने भी बेरा सै, छोड़ के आ रही सै। तो तू शिक्षा नहीं दे सकती के मैं अपने बेटे ने? तन्ने नू नहीं बेरा वो कोड बाव कोड बजा है। तो मैं के उसने न्यू कहूँ, तू न्यू हांडण लाग जा। एक बार यार दे छोरा, मैं बताऊंगा। असल में तो वो ही रहेगा ना, फिर मैं ही रहूंगा। ठीक है? आराम से बात कर लिए थोड़े से। हाँ, ये बार हम तो बात कर सकते, वो ना फोड़ करूंगा। आराम से बात कर लिए, तन्ने तो सिर पर चढ़ा रहा खासा। मन्ने अच्छा मंडा सा मार रखा है, और सही कहण लाग रही हूँ, खामखा ने किमे ऊंच नीच सोच गया तो मुश्किल हो जाएगी। और जब मन्ने ऊंच नीच सोच ली तो फिर मुश्किल कोनी होगी थमने? छाए बेटी, सारा कुणबा मर गया बस। हाँ, इसी चाल का मन्ने बेरा के सै। मन्ने के कर दिया, के चाल चाल दी, के कहण लाग रहे हो थम कि मैं मुंह में आवाज पकड़ लाग जाऊं। कदे भी मैं छोरा समझाऊं ना, बीच में आओ सै तू। जिब की जी सफाई तार के ना, छोरा ने एक और ना कर दे सै, आप बीच में अड़ जा है। क्यों? समझा सका छोरे ने। तो समझाण में के उसने किमे कहूँ कोनी। वो तो थम किमे ना कहो, मैं कहूंगी जो भी कहना है। मन्ने लेने पड़ेंगे फैसले, जब बे पार पड़ेगी। करवाओगे पंचायत, एक गांव की कोनी, 12 गांव की पंचायत होगी। देख लिया रे, मन्ने हाथ जोड़ने पड़ेंगे। क्या खातर हाथ जोड़ने पड़ेंगे? अरे इस बहू का आगे इतनी बकनी जरूरी है? किमे किमे मन्ने भी कहण लाग रहे छोरे खातर, तड़के आए छोरा का सिर पर चढ़ जाएगी। फिर ठीक का गलत का सही है? या अच्छी ठीक होई, धणी सै इसका, बैठ के आराम से बात करनी। अरे फिर कौन चाहोगी लुगाई, आपका धणी दूसरी आगे हाथ में हाथ घाल के हांडे। मन्ने कोन बेरा, मैं तो सानी के बता दे। सोनू, बेटा, आज तो घर ना आवे ना, तो ये बढ़िया सै। किसी बात करे माँ? भाई, आज तो तेरा बाबू ठाडा भर रख्या बहू ने, और तन्ने जीता मारेगा। मन्ने के कर दिया माई बे? भाई, जिसने शक करना सै ना, वा करेगी, चाहे तू किमे ना करिए। कोई बात कोनी माँ, मैं आप समझा दूंगा उसने। के समझा देगा? सुसरा बहू एक हो रहे सै, जितना दबेगा ना उतना ही दबेंगे। सिर पर चढ़ते जा जमा। तो के करूँ माँ, तन्ने भी कोनी मानी मेरी, ना बाबू मेरी समझता। इस घर में ना सारा ना मैं चोर लागू हूँ। किसकी इस सफाई दूँ? एक आदमी हो ना तो उससे तो सुलट भी ले, सारा कुणबा तो ना सुलटा जाया करे। तो भाई हक की बात तो कहनी भी पड़या करे है, और काम तो करने ही पड़ेंगे घर में। न्यू कदड़ा मिनट मिनट का सबूत देगा। एक बात बता, जै तन्ने किमे बातें करनी है तो मेरे ते कर ले सीधी। मेरे धोरै टिका है कोड़े बतू, जो मैं तेरे ते बात कर लूं? टिकण ना तेरे धोरै रहूं मैं, our new बाट देखे जाऊं कद सी बोले है। तन्ने बाबू भड़काया, मेरे ते कह ले जो कहनी थी सीधी। ठीक सै तो, ईब कर लूं तेरे ते बात। नू तो मन्ने बेरा तू किसका गैल गया था। नू बता दे तेरा ठिकाना कड़ै सी है, कड़ै सी मुलाकात कर उसते जाके तू, किसी गोबर खा के आया है? पागल पुगल है के तू? मैं पागल हूँ? यार, माँ ने भेज्या था, उसका भाई बीमार था। वा तो नू कह, मन्ने बेरा कोनी कोड ब आई, वा कोड ब गई है। मेरे माथा पर किमे लिख राख्या है? मन्ने नहीं बेरा के चल रहा के नहीं। तन्ने सारा बेरा है, तू मन्ने पागल बनाण लाग रहा बस। तेरा कोनी भरदा एक लुगाई तै, तन्ने 70 चाहिए। बहुत हो ली है। के बहुत हो ली है? रोज रोज मेरे पे भी सफाई कोन दी जा। सफाई देण का लायक है कोनी तू? हाँ, ना हूँ तो मन्ने छोड़ जा ना फेर। क्यों आई थी मेरे गेल्या? चाहवै नू है, छोड़ के चली जाऊं। चाहवै नू है। रोज किमे न किमे बात रहे ये। मन्ने गलत कर दिया मेरे गैल। जो उस दिन मेरे घरक्यां की बात ना मानी, तेरे पे भरोसा करे उस दिन भी। मैं आज भी कहूँ हूँ, इसा कुछ ना है जिसा तू सोचण लाग रही है। एक बार किसे पर शक हो जा ना आपां ने, तो उसकी हर करी होड़ी चीज गलत लाग्या करे, अर वा ए तेरे गेल्या बण रही है। शक एक बार होया करे, घणा तै घणा दो बार हो जा, पर बार बार नहीं। तू तो खुला उसने गाड़ी में लेके हांडै है, दिन धोळे वो भी। जबान का ना लगाम दे ले एक तो, जिसी तू तेरी इज्जत मानै है ना, उसी मेरी भी है। मैं नू सोचूं था रै, प्यार करूं हूँ, ब्याह करके ल्या रहा हूँ, गलतफहमी का शिकार हो रही है, पर जिसकी बुद्धि पे पत्थर पड़ रहे हो ना, उसने किम्मे कोन दिखै। दिख गया तेरा प्यार जिसा है। दिख गया ना, और मैं सूं गलत, तो कर के करेगी मेरा? कर नहीं बे। और नू ए हांडूंगा, आज ताईं तो सही हांडू था, आगे गलत हांडूंगा। आ तू रोक के दिखा मन्ने। करड़ा काम कर राख्या है। प्लाट में तो गोस्टे छोड़दे कोनी। बता, गोस्टे के चोर लाग जा मारेगा तो। सुनो के? हाँ। कितनी देर की बाट देखण लाग रही हूँ, इब आए हो तम? अरे, कई देर का आ रहा हूँ मैं तो, आग बाळूं था हुक्का खातर। हाँ, रहण दो, गेट में निगाह थी मेरी, इब्बे बड़े हो, झूठ न्यारी बोले हैं। नू बता, प्लाट में गोस्टे कौन चोर चोर ले जा सै? बाला रही रे, और फिर मुंह पर नाट जा है। 26 बार उसे ने हांडदी देखूं मैं तो, और जब टोकूं ना, जब सीधी नू कहोगी, "ओहो, म्हारे के खाण नाण ने कोनी, हम गोसे चोरांगी।" वो तो सारा कुणबा चोर सै, इसे बाला कर राखे, इसी बाला खुद हो रही सै। और तेरी और बता दे, तू के कह थी? कहूँ के थी, तम भूल रहे हो किमे आज। मैं भूल रहा हूँ? हाँ, के है आज? मन्ने के बेरा के है? क्या न बेरा होता तन्ने? नू तो बेरा आज छुट्टी का दिन, आज छुट्टी थी मेरी ड्यूटी पर का। छुट्टी का दिन कोन्या, आज कुछ और भी है। थारे खातर घणा खास दिन होया करे यो। तावळे भूल गए किमे? के एनिवर्सरी तो नहीं है? एनिवर्सरी तो नहीं है। वो तो जाड्यां ब्याह होया था, तो गर्मी सै। तो किमे है वो बता दे। छोरी का जन्मदिन सै आज, तो क्यूकर भूल सके सै? उसका जन्मदिन के भूल सकूं हूं मैं? देख स्याणा। याद सै मेरे, मधु का जन्मदिन है आज। मेरी बात सुन ले। देख, भतेरी होगी नाराजगी, बहुत टेम हो गया उन बातां ने, हैं? अरे, माँ बाप की जगह आप ही हाँ, मन मन में कोसदी होगी आप ही ने। नू सोचेगी, अक वे तो बहाने ढूंढे थे, अक छोरी किमे गलती करे अर हम रिश्ता तोड़ां। आज जन्मदिन सै, ब्याह पाछे उसका पहला। अगला मन्ने किसा भरोसा, मनावे ना मनावे, अपनी छोरी ने लेण चलना है। सा ना के अड़े मनावांगे। देख ले। पग फेरे खातर भी ना आई सै छोरी, सब तकरार करे हैं। ठीक है, चालना बने सही में। और नाराजगी इतने दिन ना रहा करे, जब अगली अपना घर बार बसा रही है, तो आप इनकी दिक्कत सै? कोई दिक्कत कोनी, पर हो रही है। पर चाल पड़ांगे तो मेरे तो तैयार हो ले फटाफट। मेरे भी मन में थी कई दिन तै नू कहण की तेरे तै, चाल छोरी का चलना, पर कोनी। बाट देखो थे मैं कद कू। हाँ, तो ठीक सै, तो इब चाल पड़ांगे तो। ठीक सै। कर ले तैयारी। मैं थोड़ा सामान बांध लूँ छोरी खातर, पहली बार जावां सासरे। ठीक सै, मैं गाड़ी बाहर ना काढूं, इतने प्लाट में खड़ी है। भाई, मन्ने बहुत कोशिश कर ली, पर इब मन्ने लागे तेरी बेबे हार गई कती। कोई भी रास्ता नहीं दिखाई दे रहा। के करूं? जिनका सहारा था, उन्होंने धोखा दे दिया मेरे ती। वो अनीता आंटी तो अपनी थी ना, कह्या करदी, तेरे माँ बाप हमें हाँ, पर वा भी प्रेम करगी अपने गेल्या। के करां तेरी बेबे, न्यू बता। मंजू, मधु, तू याड़ै? हाँ, मैं। किस फरेब की बात कर रही है? के फरेब कर दिया मेरी सासू ने तेरी गेल? ना, किमे बात कोनी इसी। तू मंजू, मन्नै तेरी सारी बात सुन ली। जो भी बात है मेरे तै साफ साफ बता दे। इसी कोई बात कोनी बेबे, मेरा भाई बीमार हो रहा है, बस लिकड़ गई थी मुंह तै। तू शांत हो पहला तो, और जो भी परेशानी है वा मेरे तै साफ साफ बता। ना, इसी कोई बात कोनी है, सब ठीक है। मंजू, दूध पीती बाळक कोन्या मैं, मन्नै सब सुन लिया। तो तू बता दे मेरे तै जो भी बात है, मेरी भी जिंदगी का सवाल है, मेरा भी घर उजड़न लाग रहा है। इब क्यूकर के बताऊं? अनीता आंटी नै भरोसा दिया था म्हारे ती के जब मैं सोनू की जिंदगी तै तन्नै काढ दूंगी ना, तो मेरा ब्याह सोनू गेल करवा देगी। यो मेरा भाई देखण लाग रही है ना, इसके दिल में छेद है और डॉक्टरां नै 9-10 लाख रुपया मांग राखे सर्जरी खातर। कित तै ल्यावै इसकी बेबे? मेरे भी मन में नू होगी थी, जब मैं सोनू गेल ब्याह कर लूंगी ना, तो मेरा भाई कती ठीक हो जाएगा, पर कुछ कोनी हो सकता ही। तेरा भाई ठीक होगा, 9-10 लाख रुपये चाहिए ना, वह मैं दूंगी, क्योंकि मेरे पति तै बढ़कर मेरे खातर कुछ कोन्या। 9-10 हजार की बात ना कर रही मैं, लाखां में बात कर रही, कित तै ल्याओगी इतने पैसे? मैं दूंगी तेरे तै रुपये, और उल्टे भी नहीं ल्यूं। चिंता ना कर, रो ना, सब ठीक होगा, तेरा भाई भी ठीक हो जाएगा। पर माँ ने जो करया है ना, वो कती ठीक नहीं करया। मेरे भाई के अलावा मेरा इस दुनिया में कोई कोनी, मन्नै कुछ नहीं चाहिए। तू इलाज की तैयारी कर, तेरा भाई ठीक हो जाएगा और रुपये तन्नै मिल जाएंगे। चुप हो जा। सोनू, बेटा, उरै नू क्यां तै बैठ्या तू? के बात होगी? के होती माँ, जिस चीज का डर था ना, वो ही हो गया। आज वा छोड़ के चली गई मन्नै। छोड़ के चली गई? देख बेटा, बुरा मत मानिए, न्यू जाणे तो जाएंगे, बस के थोड़ी सै। अर ऊं भी तेरे लायक थी ए कोनी वा। बात बात पै तन्नै जलील करया करदी ना, मन्नै बहुत बुरा लाग्या करता। ना तो मेरा बेटा नै कोई ए तरह की कहणिया कोनी था। मन्नै तो बहुत कोशिश करी थी माँ उसतै समझाण की, पर उसनै मेरी एक भी ना मानी। अर खोट उसका भी ना मानदा मैं। जो चीज मेरे गेल्या हुई थी, अगर वा उसके गेल्या हो जांदी, तो मन का काला तो मेरा भी ना जांदा सारी उम्र। इसा कुछ कोनी होया भाई उसके गेल। तेरे गेल इस घर में ना रहा करदी। जो लुगाई अपणे माणस नै नहीं पिछाण सकै, वा के कर सकै और? अरे ठीक सै, टेम सिर पैंडा छोड़गी, उसनै बसाणा ही कोनी था। जीण जोगा हो जाएगा बेटा। ना नहाणा धोणा, खाणा पीणा, सब किमे छोड़ राख्या सै। हैं? के हालत बणा राखी है अपणी? अरे चाल बेटा, खड़्या हो, रोटी का खा ले किमे। ना, भूख कोनी माँ। क्यां तै रे? क्यों भूख कोनी? मैं तो कित्ते का ना रहा ना। क्यां तै कोनी रहा भाई कित्ते का? तेरे माँ बाप मर गए जो इसी बात करण लाग रहा है? जाण दे, गई तो दूसरी आ जाएगी, और दोबारा इसी बात करी ना तो मारूंगी देख ले खींच के ना। मानना ए कोनी, जमा ए बावळा हो रहा सै। चल खड़्या हो, रोटी खा ले, रोटी खा लूंगी। क्यूकर हो रहा सै, जमा भूतास रहा सै। के मुंह उठा के आए हो अड़ै? शर्म आवै थोड़ी बहुत? नाक कटा दी उसनै, थारी तो कटाई कटाई, गेल्यां म्हारी भी। तो इननै क्यों कह, ये तो रिश्तेदार आदमी सैं, इनका के कसूर सै? छोरी इन्ने की सै वा, और किसे की कोन्या। तो गई कित तै, कोई बतावैगा? बात के हुई आखिर इस घर में? अक म्हारी छोरी के लिए किमे कर दिया तमनै? हमनै किमे ना करया, भाजगी होगी। के बात बटेऊ, बोलदे कोनी? कड़ै गई? थारी जिम्मेदारी पै थम ल्यारे होगे? थमनै न्यू ए कोनी बेरा कित जा रही कित नी। अर कोई आके अड़ै बैठे हां हम। बेटा, जिम्मेदारी तो म्हारी ए थी, हम तो निभा भी रहे थे, फेर बेरा कोनी उसकी बुद्धि में के बड़्या, सवेरे ही सै कोनी आड़ै। इसा तो ना हो सकता। छोरी तो म्हारी न्यू तो लिकड़ै कोना किते बिना बताए। मधु, कित जा रही थी तू? गई होगी किसे यार तै मिलण नै। उसने राखी कोनी, उल्टी आगी धक्के खा के ना। मौसी, रुक जा, जुबान नै संभाल ले। मेरी भाण इसी ना हो सकै, तेरा छोरा इसा हो सकै है। रुक जा भाई, इनमें कोई कमी ना है, सारी गलती तो मेरी है जो मन्नै इन पर भरोसा ना करया। हाथ जोड़ के अपने किए की माफी मांगू मैं, मन्नै माफ कर दो। पति पत्नी का रिश्ता विश्वास की डोर तै बंध्या होया करै, पर अपनी तो वा डोर ए कच्ची रहगी। सब मेरे कारण होया है। मेरे तै जो दिखाया गया, मन्नै उस पर भरोसा करया, आप पर भरोसा नहीं करया। मधु, खुल के बताओगी, के चाल रहा है इस घर में? अर तू क्यों हाथ जोड़े इनके आगे? तन्ने कोई गलती थोड़ी करी है। मेरे छोरे के दिमाग में तै मुश्किल तै लिकड़ी है, चली क्यों ना जांदी? क्यों ड्रामे कर रही सै बे? बस माँ, चुप हो जा। ड्रामे आज तक इस घर में तू कर रही है। अर सही कही है किसे नै, जिस आदमी के विचार गलत होया करै ना, उसके कर्म भी गलत होया करै। अर या बात तन्नै सच साबित कर दी। यो सब कुछ तेरी वजह तै हो रहा है, बतांदी क्यां तै कोन्या? के कहण लाग रही है तू? सही कहूँ मैं, मंजू थारी गैल ना पड़ रही थी, या माँ थारी गैल पड़ रही थी। अर या मन्नै पसंद कोनी करै थी, ज्यां तै मेरी जगह पर मंजू नै बहू बणा के ल्याणा चाहवै थी। माँ, या जो कहण लाग रही, वा सच सै के? तू मेरे सिर पर हाथ धर दे। धर दे, के बात होगी? मैं मेरे छोरे की झूठी सूं कोन्या खाऊं, और कोन्या थी या मन्नै पसंद, और आज भी कोन्या। मैं इस घर में इसनै देख कर राजी कोन्या। अच्छा रे, देख के सुथरा मुंह धक्का सै, शर्म आवै सै थोड़ी घणी। अरे तन्नै दो घरां की इज्जत खराब करी है तन्नै, हाँ? पूरा परिवार की। के जी म्हां सै तेरा, के जी म्हां सै तेरा, के जी म्हां सै मन्नै, नू बता। हाँ? शर्म आवै, अरे तन्नै छोरा दाव पर लगा दिया तन्नै, हाँ? न्यू करे सै, इसने इज्जत खराब कर दी मेरी, इसने, इसने कर दी, इसने कर दी, इसने। हैं? बाबू। हर एक बात में सफाई दे कर दी, हर एक बात पे। ना नू कोन्या नू सै, आडी लागड़ी की रह कर दी। ये बस बड़ी, बड़ी। रुक जाओ, मौसा जी। हाँ? इसने तो खोद दूं रे इसने। इस सासू की ने। लड़ाई नहीं करया करे, हो जाया करे गलती। अरे कोई तो थोड़ा घर बसा करे, या उजाड़ने पर लाग रही सै। इसते तो बढ़िया जहर दे देंदी माँ तू हमने। अरे तेरी आंखां आगे तेरा बेटा जिंदे जी मरण लाग रहा, अर तन्नै तरस कोनी आया? तेरै ना पसंद थी तो आंदे ही घर तै काढ दिया, मैं न्यारा रह लूंगा इसनै लेके। पर ना, तन्नै अपनी जिद प्यारी थी, अपनी औलाद नहीं। बेटा, मन्नै माफ कर दे, मेरी आंख मिच गई थी। मन्नै थारी खुशी तो कदे देखी ए कोनी। बस मन्नै मंजू अच्छी लाग्या करती, नू सोची इसनै अपने घर की बहू बनाऊंगी, और वा जिद पकड़ ली। पर मन्नै नू ना देख्या अक मेरे बेटे की खुशी किस चीज में है। मधु बेटा, माफ कर दे तू भी मन्नै, बहुत जुल्म करे मन्नै तेरे ऊपर भी। जै तन्नै मंजू इतनी अच्छी लागै थी तो इस घर की बेटी मान लिया उसनै, वा फिर भी सारी उम्र तेरे धोरै रहवा। अर आज तन्नै जो करया, ना तू मंजू की नजरां में सही अर ना अपने बेटे की नजरां में सही। माँ तो घर नै जोड़ कर राख्या करै, अर तेरी वजह तै आज सारा घर बिखर गया अपना। साहब, थारे बड़े हैं अर थारे कानी हाथ जोड़ रहे हैं। अर बड़े गलती कर दे, कोई बात कोनी, छोटे गलती कर दे, वे माफी मांग दे, अच्छे लाग्या करै। अर इब भी बात बिगड़ी ना है, बेटी बाप के घर नै सै, अर जै सोणी ढाळ बसो तो कोई दिक्कत ए कोनी, दूसरे कह्या तै घर नहीं चाल्या रे। ठीक सै बेटा, आगे तै सांस ना काढ दी, बता दी इस तै। म्हारी तो छोरी का जन्मदिन सै आज, हम तो ब्याह तै आए थे, हमने थोड़ी बेरा था इतना सब किमे पाओगा। आज जन्मदिन मनावां हैं मधु का, सोणी ढाळ। ठीक सै बेटा। सोनू बेटा, केक लिया।